कन्या बना दिस, ओ गिरगिट रहय, उसना रहय, तेला मुक्ति दे देबो किहिन साधु मन ना, त भगवान के दया देखो, ओला कन्या बना दिस, कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जोरदार, आँखी मूंदो, मैं लइका बनात। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका ए, ये दे। है नहीं, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। कहो जल्दी बन ना। है नहीं, ये दे। हाँ, ये लइका के गोड़ हे, बाबा सूट पहिरे हे लइका, है नहीं? ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, लइका के गोड़, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछत रह, तुंहर घर नहीं हे लइका? सबो घर तो लइका हे, त लइका पैदा आथे त दांत रथे नहीं कथों वो? नहीं रहय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान, दांत नहीं हे, दूध पी। सब अपन अपन महतारी के दूध पी के जीये हे नहीं, दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मारा नहीं जामे। गप ले डार चुप मसक झन गोठिया। अब गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पारी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा कन्या, जोरदार। अउ खेले लग गे कन्या गा, ऊं, ऊं कही। साधु मन बट ले देखिन, या, ये काकर लइका हे भई? ओला वो पूछत, ओला वो पूछत हे। है नी? महात्मा कथे, "अरे, भगवान के कृपा हे, एला मुक्ति दे देबो कहत रहेन, भगवान एला कन्या बना दिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो साधु मन मुड़ी ल धर के बइठ गे गा। अब एला कोन काजर पाउडर लगाही? हम तो सब साधु साधु हे, एकर कोन पालन पोषण करही महाराज? समस्या हो गे, एला मुक्ति दे देबो कहत रहेन, त छोकरी बना दिस भगवान। अब एला कोन, है नी? हाँ, कइसे पालन पोषण करबो? बड़े महात्मा रहय ते क्रोध हो गे, "रे, तुम ही पालन पोषण करने वाले हो? भगवान जन्म दिया है तो उसका, है नी? हाँ, पूरा व्यवस्था किया है।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन मइनसे मन, हमन कथन, हमी मन पोसत हन। कइसे? हाँ, मोरे रहत ले रे तहन, या। भगवान ह सब बर, कुकरी छेमरी बर व्यवस्था कर दी, तब का हमर बर व्यवस्था नहीं करी? कइसे? हाँ, अउ हमर ले ज्यादा दूसरा जीव, जनसंख्या हे वो, दूसरा ल बनाथे भगवान ह ज्यादा। मइनसे मन के ज्यादा, ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम कर ना तमाशा ल कहाऊं। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। अउ कइसे एक के दिखथे या कथे, "जांवर जी आए बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" कइसे? ज्यादा ज्यादा मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका। अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। त गा कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घां होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। वो सरकार कती चौं ला बंद करो रे, नी सकन। इहाँ 150-150 टूरी टूरा के थोरे देत रहबो बाबा। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर ले ज्यादा दूसरा जीव ल बनाथे भगवान, अउ सबके व्यवस्था ल वो बनाए। काबर? अरे दुनिया ल बनाने वाला तो हरे। दुनिया को बनाना, बना के फिर जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका। ये ताली ल बजाय करो नो, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, वो लार बोही तेला नहीं जाने वो हा। उसने मोला डर लागथे, उसने कर रथे। ये लीले लुलाय बर आ हे का रे कही। सब ला भजन करना हे, कन्हो कर बइठो। भोरहा मत रबे, मैं अलकरहा आदमी हूँ मैं। मोर मारे बड़े बड़े नहीं बाँचे, कहाँ तमाशा हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, बना के फिर जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में गया राम वर्मा हाँ, सेवार से बिलासपुर, इकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। बीरेंद्र ठाकुर तिल्दा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या बने हे, अउ कन्या बने हे तेला संत महात्मा मन कथे एला, पालन पोषण कइसे करबो महाराज? कहे लगे रे, भगवान जनम दे हे, त ओकर परिपूर्ण व्यवस्था करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हें पालन पोषण करोगे क्या? भगवान व्यवस्था किया है और उनका पालन पोषण भगवान करेगा। अरे त काला खवाबो पियाबो? कहे लगे, गायत्री माता के आराधना करे लगे संत मन, हे नी? गायत्री माता प्रकट होगे, माँ, ये कन्या ला हमन मुक्ति दे देबो कहत रहे, लेकिन ये कन्या बन गे, हे नी? तब एकर पालन पोषण, कहे लगे, कामधेनु गइया के गोरस पियाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एकर नाम का नाव रही महा? गायत्री माता कहे लगे, बेटा, ये कोनो जननी से गर्भ से जनम नी ले, तब ये कन्या के नाम का होही? हे नी? अरे किसी जननी ने जनी न इसे और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो। अपने अपने पानी से जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। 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 पाँव पसारे सोया रे बंदे, हो गया सवेरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, कोनो जननी एला जनम नी दे हे, कोनो माता गर्भ से जनम नी ले, तब मंत्र रुद्र पैदा हो हे, मंत्र के प्रभाव से एकर उत्पत्ति हो हे, एकर सेती एकर नाम मंदोदरी रही। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। अति सुंदरी मंत्र से उत्पन्न हो हे ना, एकर सेती ओकर नाम पंचकन्या म गिनती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ऋषि महात्मा के पुत्री हुआ। हाँ, संत महात्मा मन वेद पुराण के आराधना करत रहिन हे, हे नी? उही समय म गिरगिट अपन आहुति कर दिस प्राण के, दुनिया के कल्याण करे बर, अउ उही जीवात्मा ला कन्या बना दिस भगवान। एकरे सेती संत महात्मा के बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ला गौ माता गोरस पिया के आठे पाठे बढ़ात हे, सब संत मन पुत्री बरोबर ओकर पालन पोषण करिन। कन्या बाढ़त हे गा आठे पाठे, हे नी? 5 साल, 6 साल, 7 साल, 9 साल, हे नी? 9 साल होई त फूल पत्र टोरे साधु मन के पूजा करे बर, लकड़ी लाने समिधा हवन करे बर। अब पुत्री के बरोबर समय बीते लग गे, दिनों दिन ओला संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण भाव करत हे संत महात्मा मन। हाँ, पढ़ात लिखात हे, अनार के आ, आमा का आ, अइसे कहिके सिखोत हे साधु मन। अक्षर ज्ञान होही तब तो बनही। कइसे? अउ पहिली के स्कूल बड़ विचित्र रहिसे, एक घांव भर्ती होगे त पूरा वहाँ फाइनल वाइनल होती त आते घर। ये थोरे 10 बजे जाबे, 12 बजे फेर आबे। आजकल के लइका मन तो ब्लैकमेल करे के शुरू कर दे हे दाई मन। बस्ता ल धर के निकली अउ देन वो पैसा कथे लइका मन। हाँ, का नाम? जैनू? प्रताप गा? हाँ, प्रताप। हाँ, प्रताप के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। यहू चढ़ाही का पोपट ला? मैं यहू धर के आत हे, तेहू चढ़ा दिही का, कहात रे? खाबे ओला? धरे रबे। घबरा झन, खा कहात हंव वो। खाबे कथों, हाँ, धरे रबे नहीं कथे, त कइसे करबे ओला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या बाढ़े लगे आठे पाठे, अउ 9 बरस के होगे कन्या, तब सिखोए लगे ओला अक्षर ज्ञान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमर छत्तीसगढ़ी में अनार के आ, आमा का, इमली की, अइसे पढ़ाथन। उड़ीसा में जाबे ता ओ आ, हुरसई धुरसई कथे। उड़ीसा में जाबे त उसने ए हुरसई धुरसई कही ओ डहर। हमर डहर के मन जही ते मन नी सके, ये का हुरसई धुरसई हे बाबा कहे। उड़ीसा हमर लगे हे बॉर्डर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ए डहर जांजगीर चांपा डहर जाबे त ओ डहर जइहा वइहा वाला हे। बिलासपुर जांजगीर चांपा डहर खाना खइहव महाराज? कथे हव खइहन लान। अइसे कथन हम। हाँ, कथा म जइहव, कथे, "हव, जइहन।" अइसे वाला हे ओती, हे नी? बस्तर डहर जाबे त हल्बी भाषा चलथे। हव, ओले सरा, ओले सरा। ओले सरा मतलब इधर सरक के बइठ तीर में आ कथे। तेला ओले सरा कथे। हमन ओती जाथन नहीं त इधर आव कहिके नहीं कहन, ओले सरा। हल्बी भाषा हे, हे नी? उड़ीसा में जाबे त ओ डहर पूछे, "केन बाट जाउसे?" माने, "एन बाट जाउसे।" हे नी? "कौन जिला?" "नुआपड़ा जिला से जाउसे।" अइसे कहे। उड़ीसा के मन उसने चलत रथे। हव, त ये बात हे, अलग-अलग क्षेत्र के अलग-अलग प्रभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले ज्यादा सुंदर ना हमर छत्तीसगढ़ी लागथे गा। हिंदी भले हमर मातृभाषा हे, लेकिन छत्तीसगढ़ी में जतका प्रेम बनही, ततका हिंदी में नहीं बन सके जी। ते हिंदी में बोल एक शब्द ला, "खाना खा लिए?" कथे, "हाँ, खा लिए।" एक शब्द में खतम। जतकी पूछबे, ततकी उत्तर दिही वो। "खाना खा लिए?" कथे, "हाँ, खा लिए।" अउ उही चीज ला छत्तीसगढ़ी में पूछते हे, "खाना खा डरे बहिनी?" कथे, "एक कांवरो ऊपर, हाँ, खा हूँ यार।" हे नी, का साग हे? रखिया बरी मुनगा। देख, वो गोठ बाढ़त हे ना। ते का पूछेस ओला, खाए भर पूछेस का? वो साग ला बतात हे तोला। "खाना खा डरे बहिनी?" कहे, "वो एक कांवरो ऊपर, हाँ, खा हूँ बहिनी।" "कइसे? का साग हे तेमे?" कथे, "रखिया बरी मुनगा।" "हमून नी दे?" "हावे तो लेग जाना।" देख, ते भात ला पूछेस, खा डारे पूछेस, तोला साग मिल गे, तहू खा डारे। कतका बढ़ गे वो, हृदय से हृदय में उतरथे छत्तीसगढ़ी ह। हाँ, एकरे सेती ज्यादातर हमन जो क्षेत्र में निवास करत हन अउ जो हमर भाषा हे, उही भाषा के उपयोग करो, एमे ज्यादा महत्व बढ़थे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन हमन छत्तीसगढ़ी बोलबो त हमन ला शरम लागही, हमन ला अनपढ़ समझही कथे। हाँ बाबा, तिही बड़ भारी पढ़े लिखे आते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, जे हमर दई ददा मन जेमे, हाँ, जनम ले हे, जे भाषा ल ओमन हा बोले हे, ते भाषा कोनो छोटे होगे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रामायण अइसे चीज हे, रामायण सब्बो भाषा में लिखा हे, सब्बो भाषा में। हाँ, ओड़िया, इंग्लिश, सब जतका भाषा हे दुनिया में, सब भाषा एमे सम्मिलित हे। हाँ, एमे एक जगह मिस लिखा हे, मिस। कइसे? सीता जी हा राम ला मिस करिस, मतलब मिस मतलब मिस कॉल कथन नहीं? हाँ, तब लिखा हे रामायण में। कइसे? हाँ, प्रिया, प्रिया हिंदी नहीं, सुनत हस प्रिया कहाय। राम जी हा सीता नहीं कहाय, प्रिया कहाय, प्रिया। कइसे? अउ राम जी ला राम जी नहीं कहाय, सीता जी का कहाय? करुणा निधान। सुनत हो करुणा निधान, ये प्राइवेट नाम हे, तहू मन धरे हो प्राइवेट नाम ददा मन के, हे नी? हाँ, कई झन गुड्डू के पापा कथे, हे नी? कई झन, हे नी, ये वो कथे, कइसे? कई झन खोरवा कथे। एक जगह गे रहन, उसने कहाय गा, "कहाँ रे हमर खोरवा हा, कहाँ?" त हमन कहीं गाय गरू खोरवा होही कहात हन। पूछेन, "कोन ला खोरवा कथे?" "नहीं, ओकर घर वाला खोरवा कथे हो।" उसने कहे के गा, त कई झन प्राइवेट नाम घलोक धर रथे। राम जी हा सीता जी ल प्रिया कहाय, प्रिया। सुनत हस प्रिया? देख, कतक प्रिय रहिसे। हे नी, आजकल प्रिया कथे, तुमन ला कथे, ददा मन ह, सुनत हस प्रिया कहे, वो तो प्रिया च नहीं हे, काला प्रिया कहे। न पत्नी मन नहीं कहा, सुनत हस करुणा निधान कबे, कइसे? ओकर बेलवा भले कहि दिही, लेकिन करुणा निधान नहीं कहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त पति देवता हे अउ नारी हे देवी। अब एक दूसरे का हमन सम्मान करबो, तब गृहस्थी जीवन अच्छा होही। पति, हाँ, पत्नी के सम्मान करे, हाँ नी, अउ पत्नी हा पति के सम्मान करे, तब तो लइका तोर सम्मान करही। अउ रात दिन ते मन दई ददा मन हरहट कटकट होबे त लइका बने रही कइसे? वहू उसने होही। हमर ददा त मारे भैया, हमर दई ला हम मन मारेंगे कहिके। संस्कार पड़त नी। अरे जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नहीं हे त लइका काला ठिकाना हे? कइसे? त लइका ल संस्कार दो। हाँ, वेद पुराण में कहाथे, लइका ल धनवान मत बनाव ददा, गुणवान बना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका ल धनवान नहीं बनाना हे, गुणवान बनाना हे, ये वेद पुराण कहाथे। सोहन के तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नीरा वर्मा पचरी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। गजराबाई वर्मा सिलतरा से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, मनोकामना पूर्ण करे। रायपुर सिलतरा। हाँ, वो अभी गे रहेन ओकर हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनेश्वर यादव के नाती के तरफ से 51 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। श्री, हाँ, डगरू राम वर्मा के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पुत्र ला धनवान नहीं बनाना। गुणवान बनाना हे। आजकल हमन धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन, दू ठन बोर, डबल मंजिल, चुंदी झरत ले कमाबे अउ सब्बो ते मरबे तहन सब्बो सट्टा खेलही वो। ओला त गुणवान बनाएच नहीं हे ते, वो धन के काला संचय करही वो, हे नी? पुत्र सपूत तब का धन संचय, अउ पुत्र कुपुत्र तब का धन संचय। पुत्र कुपुत्र होगे तब वो धन सकेल मत, वो बेकार हे, वो धन के उपयोग नहीं कर सके वो। अउ पुत्र ह सपूत हे नी, तभो ले ते धन झन सकेल, वो सद्गुण से ओकर कर लक्ष्मी के आगमन होही। काबर सद्गुणी हे ना, अउ सद्गुणी रथे तेकर घर लक्ष्मी स्वयं आथे कहना हे, वेद पुराण बतात। लक्ष्मी स्वयं ही सुदामा घर आइस नी, रात दिन भागवत कथा सुनत हो, अउ सुदामा सही कोई गरीब होइन, न आगे चल के होय, वो तो धोती ल पहिर रहय, अतका जगह सिले रहय, त सिले के जगह च नहीं रहय जी। अइसने कोनो गरीब हे आज? वो धोती पहिरे तेला अतका जगह सिले रहय, ते अउ सिले के जगह नहीं रहय, अइसे गरीबी। हाँ, आजकल हमन एक कनी नानचन चिरा जाही तो नानचन ठेपर्रा नहीं पहिरे। एक कनी चिरा जे, नहीं पहिरन, फट गे हे कथे, हव। हे नी, वो दिन ला देखेच नहीं हे, त ते का जानबे? किसे? भले वो चिरहल दुकान ले लेके नानही टूरा मन आजकल। हाँ, यहाँ माड़ी माड़ी कर चिराए रथे भाई। हम देखे हन नावा नावा कपड़ा मन। देवारी बर पूछे हमर गांव, तोर ददा कपड़ा नी ले रे? कथे, ले हे गा। कथे, हर ई तो हे, त कइसे चिराए? नी गा, फैशन हे कथे। अइसे माड़ी बुलकत हे, फैशन हे गा। कपड़ा हमन काबर पहिरथन? मर्यादा बर तो पहिरथन का? आजकल हमन अंग प्रदर्शन करत हन, ई दुख के बात। जवान लइका ते अंग ल अउ ढांकथे, त अउ अंग प्रदर्शन करत हस, मर्यादा खंडित होत हे नी। कइसे? त ये सब अइसन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटा ल धनवान मत बनाओ, गुणवान बना दो। अउ गुणवान बनथे त सद्गुण से ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ आन, त लइका कइसे बने रही? हाँ, संस्कार ह दई ददा से बनथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह में जुड़े रहय गा, समूह। तुंहर गांव हे नी? हवे? वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। ले न वो चाय बना कहत, वो मीटिंग हे ते ह। मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे हे ते। कइसे? ते चाय ल बना पी अउ मर, घर में रहे रहो, मीटिंग जही वो। बनिहार नी मिले गा हमर डहर। चल न बहिनी, आज वहाँ मैं नी जाऊँ बहिनी, सचिव बने होते। वहाँ पइसा निकाले जात हे। वो अनार के आल नी जानते, अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। हाँ? हमर गांव भाई, इहाँ नी कहंव दाई हो, हमर गांव डहर कहा। त गा। ले बहिनी, बेडराल भर दे कबा, मैं नी जानों बहिनी, चपरासी ल भरवात हंव ते कहे। अउ ओकर मेकअप ला देखबे ती तो कैशियर लजा जही, भगवान कसम गा। त गा। अउ वो समूह में जुड़े रहय, अउ नानचन लइका, अउ लइका ल धर के जात हे कहाँ मीटिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ग्राम संगठन मीटिंग में बइठी, अउ नानचन लइका, अउ हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के जमा करी, तहन वो टूरा आगे गा। मम्मी कथे, काय रे? इक्की। नानचन लइका नी होथे वो। अउ ले चल बेटा, कहिके ले गिस, इक्की करवाइस आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी कथे, काय? इक्की। एक घान करते दो कहा घेरी बेरी, चल, फेर ले गिस केचकात ले। फेर इक्की करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करिस हे, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी कथे, काय? इक्की। घुसिया गे ओकर दाई, कहों कहों दो कहल नान डारे। चल, समूह वाली मन घुसिया गे। ये का नाने हो इहाँ अपन लइका ला? इक्की चिक्की कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे, अउ उसने किही त कनौट नी लागिस हो, अपन के लइका कइसनो रहय, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। अउ घर में आई तहन वो लइका ल कहे लग गे ओकर दाई ह, ये बेटा, कथे, काय मम्मी? इक्की लागी त इक्की जहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं कहात। वो लइका ल सिखोत हे ओकर दाई ह, गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं। हव मम्मी, किहिस लइका सीख गे गा। बिहान दिन फेर मीटिंग गिन, हफ्ता पइसा जमा करत हे, एक्के कनी होई तहन टूरा किही, मम्मी, कथे, काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किही तहन ओकर दाई कथे, ले चल बेटा, कहिके ले गिस। समूह वाली मन कथे, ई कन्नी गातिस या, हमू मन सुनतेन। वो का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे, ददा इक्की लागे तेल गाना गाबो कहा। अब तीजा चल दिन, तीजा, मुड़ी ला डोलावो, सुकुरदुम हो जात हो। तीजा कइसे जात हो? अब तीजा जाबे, छोटे लइका झलोक लेथे, वहू लइका ल धर के गिस गा। अब जइसे गिस हे तीजा, ओकर नाना ल देख डारिस ओ लइका हा। नाना जी कथे, आ भइया, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे ते ओधियाथे लइका मन। रात होइस तहन ओ लइका कहे लगे, "नाना।" "कइसे?" "मैं तोर संग सुतहूं भई," किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई सुत जा, नाती नातरा हस।" ओकर दई अलग सुत गे, ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहां रटपटाक उठ गे ददा टूरा हा। डोकरा के नींद परे हे, टूरा उठात हे, "ये नाना, ये नाना," कथे, डोकरा के नींद परे हे गा। हाँ, अब्बड़ नाक बाजथे डोकरा मन के। का गा? घटारा रा भरा, घटारा, काबर उनका नाक ह घोला जा रथे गा। अब्बड़ नाक बाजथे डोकरा मन के भई, घटारा रा भरा, घटारा रा भरा कही, हाँ। सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, "अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटरा फरारा रा मारत रबे," कही। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? हाँ, डोकरा मन के उसने बाजथे, घटरा रा भरा, काबर? उनकर नाक ह घोला जा रथे जी। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कथे, काबर? ओकर में कार्बन आ जाथे, है नी? अब तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट हे, इकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा, दाई मन के नाक। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जे छेका नी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। डोकरा सुते हे, अउ सुते हे तेले टूरा उठाय लग गे गा। हाँ, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे। "चल सुत," कहि चपक के सुता दिस गा, इकी लागही ते सुतही वो। छोटे लइका ह, नी सकिस टूरा फेर उठ गे गा, फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" अब सब झन सुते परे हे बेटा, बिहनिया नी गाबे जी। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ कहाय लइका, जोर से इक्की लागत रहय बिचारा ल। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ, अई नी, "जा सुत," कहि फेर चपक के सुता दिस गा। ओ काला सुते ददा, नी सकिस टूरा फेर उठ गे, फेर हलइस ओहा, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारेंव।" डोकरा रटपटाक उठ गे, आँखी मुंदाय। "काय रे, गाना गाबो?" "त बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे, अभीच गाबे रे।" "ले त मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। ओ लइका ला जोर से लागत रहय ददा। "ये का हे?" कथे, "ये तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस ओ। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना है। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने संत मन माता मंदोदरी ला शिक्षा देथे ददा, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, भई अवगुण दिखबेच नी करे ना साधु में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कन्या सज्ञान होथे, बढ़े लग गे आठे पाठे, 16 बरस के कन्या। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ 16 बरस हो गे, तब साधु मन बेटी के बरोबर राखे हे ओला। हाँ, इती देखना, वो अंते ल देखथो, इती का हे? चंदा उवत हे इधर, बड़े जान सूरज ह उए हे, तेला नी देखत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान दो दाई ददा हो, है नी? हाँ, ओकरे त कथा हे। ओ नी उही तभो तोला पुण्य मिलही, मैं गारंटी देत हूँ, लिख ले। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे पूजा करहू? हव, त जाव, आरती करबो। पूजा त इही हे, मैं पहिली बताएंव का? यही तो बात हे, मैं पहिली ल बता दे हंव तुमन ला कि मानसिक पूजा सबसे बड़े पूजा हे। पहिली प्रसंग रखे रहे हंव, हाँ? तो कथा म ध्यान दो, अंते नहीं, भगवान के विराजमान इहाँ हे। हव। बने कथों मैं। अब सबो झन उपास हो, सबो पूजा करहू, त हमन कइसे मरन? कथा सबले बड़े जी, कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। त ये झूठा हे काय हे? वेद पुराण हे। तब इही तो बात हे। सबले कमजोर कहाथन ना, त हमन हिंदूच मन हो गे हन कमजोर। हाँ, अपने पंथ ल हमी मन बदनाम कर देथन, एकरे सेती, हाँ, सफलता नहीं मिल पात हे दाई ददा। आप मन मुसलमान मन ल देखो, शुक्रवार के बिल्कुल अपन मस्जिद में जही ओमन करोड़ों धंधा करत हे नी, त तोल बइठार दिही, चाय नाश्ता करवा दिही, मैं आत हों भइया कहिके, नमाज पढ़े ल चलिच दिही। अब हमन इहाँ कथा चलत हे त चंदा उगरे फरहार करबो ना आपका। अउ मन रमजान रथे, थूक ल नी घुट के। हमन कथन वो, हमन अब्बड़ पूजा करथन। ना भई, भगवान एके ठन हे, लेकिन अपन अपन माने के तरीका हे। कइसे? मैं चर्च मन में घलोक कथा म जाथों, ईसाई मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, एक साल कोंडागांव जिला हे नी, कांकेर जिला के सबले बड़े गांव हे कोदा गांव। हाँ, वहाँ ये पारा, वो पारा कीर्तन होइस, महीना दिन होइस होही कीर्तन। आज ये पारा हे त काली हमर पारा महाराज, वहाँ वो पारा 15 दिन, वो दारी ज्यादा लाइट माइट के सुविधा नहीं रहय, चलत हे। अउ वहाँ चर्च हे ईसाई मन के, सब कन्या मन हे नी, लड़का मन सब पढ़त हे ईसाई मन, वहू मन कथा सुने लगिन। तब हमर चर्च म रखबो किहिन, रखिन कथा, अउ रखिन त गेन, गेन तब शुरू करें त रामायण कथा बोले में, तहन आगे उकर मैडम मन कथे, हमर वाला ल बोलहू, अइसे कि तब मैं कथों, आज हमर वाला ल सुन, काली तुंहर वाला ल बोलबो के, हे नी? अउ तुंहर बाइबिल ल दे मोला। भई, मोर कर बाइबिले नहीं हे, त मैं कइसे पढ़हूँ? हे नी? मैं जो जानत हों, तेला बोलत हों। आज हमर कथा ल सुनो, रामचरित मानस ल, काली तुंहर बाइबिल ल। हाँ, दिन भर ओला अध्ययन करें अउ रात में बाइबिल के कथा, ईसा मसीह के, हे नी? हाँ, जइसे हमन दुख पाथन, बड़े-बड़े भगत मन दुख पाए हें, तइसने ईसा मसीह घलोक दुख पाए। हाँ, मरियम, नानमुन बात हे, हे नी? वो कथा जब चलिस नहीं, त ईसाई मन धर-धर, धर-धर रोए। हाँ, इसने कथा वाला नहीं देखे रहे बाबा का। उसने तो, ओमन तो इंग्लिश में बोलइया हे, कहाँ को तमाशा, इसने थोरे बोलही। कइसे? ओला हमन सब पढ़ेन अउ अपन हिसाब से ओला कथा ल प्रसारण करेन। तब अब ईसाई मन घर घलोक बर्थडे होही, ईसाई मन तो शुरू करे हें बर्थडे ला। ता, यहू मन बर्थडे मनात। ता गा राम रामायण तिहा कुकुर कटाए। ये काकर कुकुर हे हवो? तमाशा करत हे। हई? अब कोटवार घर तो रहिच बाबा, कुकुर कइसे नहीं रही? रात बिकाल ओला ड्यूटी देना हे, तब वो तो वफादारी करही। अब वो अलग-अलग पारा के होही ओमन। ये पारा के डान हरे, वो पारा के वो डान हरे। हम क्या समझते हैं ऐसे कहे, दोनों ठस गे रिहिसे। चलो भजन करो, विज्ञापन हो जाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे गोविंद। गाव ना, तुमन तो गाबे नहीं करो। हे नी, सब ला गाना हे दाई ददा, जोरदार। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे, श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। नटवर नगर श्याम बिहारी, नटवर नगर श्याम बिहारी। नंद नंदन वृषभानु दुलारी, नंद नंदन वृषभानु दुलारी। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मंदोदरी।